त प्रदेश म टीकाकरण लेके बड़का खबर, 1 करोड़ 25 लाख वैक्सीन के ऑर्डर करे गए हे छत्तीसगढ़ सरकार द्वारा। 50 लाख कोविशील्ड के ऑर्डर करे गए हे, उहें 75 लाख कोवैक्सीन के ऑर्डर करे गए हे छत्तीसगढ़ सरकार द्वारा। छत्तीसगढ़ म टीकाकरण बर लगभग 109 करोड़ रुपए आवंटित करे गए हे। स्वास्थ्य मंत्री टीएस सिंहदेव ह प्रेस ले वार्ता करत हुए बताइस कि जो कोवैक्सीन के 75 लाख वैक्सीन के ऑर्डर करे गए हे और कोविशील्ड के लगभग 50 लाख वैक्सीन के ऑर्डर देहे गए हे। छत्तीसगढ़ ला वैक्सीन खरीदी बर 1 करोड़ 50 लाख रुपए कुल वैक्सीन के ऑर्डर करे गए हे। वैक्सीन खरीदे बर प्रदेश ला 109 करोड़ रुपए के आवंटित करे गए हे, जेला लेके वैक्सीन के ऑर्डर करे गए हे। बता देन कि वैक्सीन के कमी के चलत कई बार प्रदेश म टीकाकरण के काम रुकत हे। त अभी के बड़का खबर, प्रदेश म लगभग 1 करोड़ ले ज्यादा वैक्सीन के ऑर्डर करे गए हे। टीकाकरण बर 109 करोड़ रुपए आवंटित करे गए हे। 1 करोड़ 25 लाख वैक्सीन के टोटल ऑर्डर करे गए हे, जेमा 50 लाख कोविशील्ड और 75 लाख कोवैक्सीन के ऑर्डर करे गए हे, ऐसे स्वास्थ्य मंत्री टीएस सिंहदेव ह जानकारी दी। तो टीका ला लेके छत्तीसगढ़ बर बड़का खबर, बता देन कि छत्तीसगढ़ म टीकाकरण प्रभावित होवत हे। फ्रंटलाइनर के टीका भी खत्म हो गए हे। एपीएल के जो टीकाकरण हे, तेनो प्रभावित होत हे। प्रदेश सरकार एला लेके चिंतित हे। तेकर ला लेके अभी-अभी के खबर हे कि सरकार ह 1 करोड़ 29 लाख टीका के ऑर्डर दे दिए गए हे, जेमा 109 करोड़ रुपए आवंटित करे गए हे टीकाकरण बर। छत्तीसगढ़ ला 1 करोड़ 25 लाख वैक्सीन के ऑर्डर करे गए हे, 50 लाख कोविशील्ड के ऑर्डर करे गए हे और 75 लाख के तकरीबन कोवैक्सीन के ऑर्डर करे गए हे। तो छत्तीसगढ़ म टीकाकरण जो प्रभावित होथे, तेला लेके सरकार ह गंभीर हे, चिंतित हे। एही ले लेके जो 109 करोड़ रुपए टीकाकरण बर आवंटित करे गए हे, जेमा से 1 करोड़ 25 लाख वैक्सीन प्रदेश बर ऑर्डर करे गए हे, 50 लाख कोविशील्ड और 75 लाख कोवैक्सीन के ऑर्डर करे गए हे।